रो बा जबर रब बा जेर बी रब्बी रो बा जबर रब बा या जेर बी रब्बी रो बा जबर रब बा जेर बी रब्बी हा खड़ा जेर ही रब्बिही रब्बी रब्बी रब्बिही हमजा नून जेर इन नून जबर न इन हमजा नून जेर इन नून अलिफ जबर ना इन्ना हमजा नून जेर इन नून या जेर नी इन्नी इन्ना इन्ना इन्नी मीम नून जेर मिन नून अलिफ जबरना मिन्ना मीम नून जेर मिन नून या जेर नी मिन्नी मिन्ना मिन्नी सा मीम पेश सुम मीम जबर मा सुम्मा वाव जबर व लाम मीम जबर लम वलम मीम अलिफ जबर मा वलम्मा सुम्मा वलम्मा हा बा जबर हब बा जबर बा हब बा जबर बा हब्बा हमजा जबर अ हा बा जबर हब अहब बा जबर बा अहब हब्बब अहब वाव ता जबर वत ता या जेर ती वत्ती नून जेर नी वत्तीनी बा ता जेर बित ता कौफ जबर तक बित तक वाव खड़ा जबर वा बित तकवा हमजा सा जबर अस सा अलिफ जबर सा असा कौफ जेर की असाकी बा पेश बु असाकिबु सा जीम जबर सज जीम अलिफ जबर जा सज्जा जीम दो जबर जन सज्जाजन फा लाम जेर फिल हा जीम जबर हज फिल हज जीम जेर जी फिल हज शीन हा पेश शुह हा जबर हा शुह मीम पेश मु सीन खो जबर सख मुसख खो जबर खो मुसख रो खड़ा जबर रो मुसखरो
ता दो जेर तीन मुसख्खरातिन صاد दाल जबर सद दाल जबर द सद कफ जबर क सदक ता जबर ता صاد दाल जबर सद तसद दाल खड़ा जबर दा तसद्दा हमजा दाल जबर अद दाल जबर द अद रो जबर रो अद रो जीम अलिफ जबर जा अद रजा ता जेर ती अद रजाती मीम जेर मी नून दाल जबर नद मिनद दाल मीम जबर दम मिनद्दम आइन जेर इ मिनद्दम'i वाव दाल जबर वद दाल खड़ा जबर दा वल्ला काफ जेर की वल्ला की रो या जेर री वल्ला किरी नून जबर ना वल्ला किरीना हमजा रो जबर अर रो हा जबर रोह अर्रह मीम खड़ा जबर मा अर्रहमा नून पेश नु अर्रहमानु नून जा पेश नुज जा जेर जी नुजी लाम जबर ला नुजिला फा जबर फा सीन जबर सा फसा नून पेश नु फसनु या सीन जबर यस फसनु यस सीन जेर सी फसनु यस्सी रो पेश रु फसनु यस्सिरु हा उल्टा पेश हु फसनु यस्सिरुहु वाव शीन जबर वश शीन मीम जबर शम वशम सीन जेर सी वशमसी नून जबर न कॉफ صاد पेश कुस नकुस صاد पेश सु नकुस्सु वाव صاد जबर वस صاد खड़ा जबर सौ वस्सौ लाम जेर ली वस्सौली हा या जेर ही वस्सौलिही नून जबर न वस्सौलिहीना फा ضاد जबर फद ضاد लाम जबर ضل फضل नून अलिफ जबरना फضلना वाव ضاد जबर वद ضاد पेश दु वद्दु हा खड़ा जबर हा वद्दुहा वाव तो जबर वत तो वाव पेश तू वत्तू रो जेर री वत्तूरी वाव तो जबर वत
طا يا زبر طي والطي را زير ري والطير همزة طا زبر أط طا زبر طا الط لام ألف زبر لا الطلا قاف بيش قو الطلاق واو ظا زبر وال ظا ألف زبر ظا والله ها زير هي والله را پیش رو والظاهر لام ظا زير لل ظا کھڑا زبر ظا للظا لام زير لي للظالي ميم يا زير مي للظالمي نون زبرنا للظالمين سين عين بيش صع عين زرعي صعي را تا زبر رت سعرت يا بيش يو واو فا زبر وف يوف فا زبر فا يوفى حا قاف بيش حق قاف تا زبر قط حقت حا قاف زبر حق قاف دو بيش قن حق را كاف زبر رك كاف زبر ك رك با زبر با ركب كاف زبر ك ركبك واو لام زبر وال لام زبر لا ولا ذال يا زير ذي والذي نون زبرنا والذين ميم ميم زير ميم ميم ألف زبر ما مما همزة ميم پیش ميم زبر ما تا دو زير تين أمة فا زبر فا همزة ميم پیش فأم ميم پیش مو فأم ها الٹا پیش هو فأمه ميم پیش مو سين ميم زبر سم مسم ميم دو زبر من مسمن جيم نون زبر جن نون کھڑا زبرنا جنّا تا دو زیر تین جنات واو نون زبر ون نون کھڑا زبر نا ونا شین زیر شی والناشی طا کھڑا زبر طا والناشطا تا زیر تی والناشطات واو نون زبر ون نون جيم زبر نج والنج ميم زير مي والنجم كاف واو پیش کو واو زیر وی کووی
را تا زبر رت कुव्विरत मीम पेश मु तो हा जबर तो मुतह हा जबर हा मुतह रो जबर रो मुतहर ता दो जबर तन मुतहरतन सीन या पेश सुई या जेर ये सुई रो ता जबर रत सुयरत या लाल जबर यल लाल काफ जबर लक यलक काफ जबर का यलक का रो पेश रू यलक कारू लाम जेर ली या दाल जबर यद लियद दाल बा जबर दब लियदब बा जबर बा लियदब रो वाव पेश रू लियदब्बरू लाल रो पेश जुर रो या जेर री जुर्री या जबर या जुर्रिया ता जबर ता जुर्रियता हा उल्टा पेश हु जुर्रियतहु मीम जा पेश मुज जा मीम जबर जम मुजम मीम जेर मी मुजम्मी लाम पेश लू मुजम्मिलु मीम दाल पेश मुद दाल सा जबर दस मुद्दस सा जेर सी मुद्दसी रो पेश रू मुद्दसिरु आइन जबर आ लाम नून जबर लन अलन नून जबर न अलन बा या जेर बी अलन नबी या जेर ये अलन नबी या सीन जबर यस सीन मीम जबर सम यस्सम मीम जबर म यस्सम आइन वाव पेश उ यस्समउ नून जबर न यस्समऊन आइन लाम जेर इल लाम या जेर ली इल्ली या वाव पेश यू इल्लियू नून जबर न इल्लियून या जा जबर यज जा काफ जबर जक यजक काफ खड़ा जबर का यजक्का मीम जेर मी नून तो जबर नत मिनत तो या जबर तोय मिनत तोय या जेर ये मिनत तोय बा खड़ा जबर बा मिनत तोय्यिबा ता जेर ती मिनत तोय्यिबाती हमजा नून जेर इन नून लो जबर नल इन्नल
ظا نون زبر ظن إن الظن نون زبر ن إن الظن ميم دال زبر مد دال ظا زبر ضل مد ظا لام زير ظل مد الظل لام پیش لو مد الظل شين را زبر شر را نون زر شر نون فا زبر نف شر نف فا کھڑا زبر فا شر نفا ثا کھڑا زبر ثا شر نفاثا تا زیر تی شر النفاثات یا پیش یو حا با زیر حب یحب با تا پیش بت یحب تا واو زبر تو واو الف زبر وا طوا با یا زیر بی طوابی نون زبر ن طوابین يحب التوابين را با زبر رب با سین پیش بس ربس سین زبر س ربس میم کھڑا زبر ما رب السما واو کھڑا زبر وا رب السماوات تا زیر تی رب السماوات همزة زبر أ حا طا تا زبر حط أحط تا پیش تو أحط با زبر با سين طا تا زبر صد بسط تا زبر تا بسط نون خا زبر نخ لام قاف کاف پیش لک نخلق کاف میم پیش کم نخلقكم قاف دال تا زبر قط تا زبر تا قط با یا زبر بی قط بی یا زبر یا قط بی نون زبر نا قد تبين عين زبر ع با دال تا زبر بت عبت تا ميم پیش تم عبدتم همزة ذال ظا زير إل ظا زبر ظا إل لام زبر لا إظلا ميم واو پیش مو إظلموا قاف دال دال زبر قد دال زبر دا قد خا زبر خا قد خا لام واو پیش لو قد دخلوا همزة ذال ذال زير إذ ذال زبر ذا إذ ها زبر ها إذ ها
बा ज़बर ब, इज़ ज़हब